अवसरा वाक़िया खां कंदासीं। फरीदाबाद वेझो घर खे बाहि लॻण जे नतीजे में औरत सड़ी सख़्तु ज़ख़्मी थी पई आहे। फरीदाबाद मां ख़बर अवां ताईं पहुचायूं पिया, जिते वाक़ियो पेश आयो आहे घर खे बाहि लॻण जो, जंहिंजे नतीजे में औरत सड़ी ज़ख़्मी थी पई आहे। तफ़सील मालूम कयूं था, न्याज़ चांद जो टेलीफोन लाइन ते मौजूदु आहे। न्याज़, बाहि बाबति कहिड़ा तफ़सील आहिनि, आगाह कजो। जी, फरीदाबाद वारे इलाइक़े जे ॻोठ मोजड़ में घर जे चुल्ह मां चिणग उथण ओचितो बाहि लॻी वई, जंहिंजे नतीजे में हिकु औरत मसमात परी चांडियो सड़ी ज़ख़्मी थी पई, जंहिंखे वारिस ॻणती जोगी हालत में मेहर अस्पताल खणाया विया, जितां लाड़काने अस्पताल नियो वियो, जॾहिं त घर में बीठल 10 बकरियूं, अनाज, सोनो ज़ेवर, रोक रक़म, हंध, बिस्तरनि समेत अल्लाह तला सड़ी रख थी वियो। घरधणी खान मोहम्मद चांडियो खे बेहोशी जा दौरा पइजी विया, वॾे तादाद में ॻोठाणा पइजी विया। बाहि खे विसाइण जी वॾी कोशिश कई वई, पर बाहि ते ज़ाब्तो अची न सघियो। कखां घर हुजण सबबि ऐं पाणी जी खोटी हुजण सबबि घर सड़ी रख थी वियो। इतला बावजूद फायर ब्रिगेड गाॾी न पहुची सघी। मुतासिरनि पारां वाहर करण जी अपील कई वई। जी न्याज़ चांडियो, महिरबानी तफ़सील ॾियण जे लाइ।